राम राम जी सारयां नै, स्वागत है आप सबका मेरे चैनल पे। उम्मीद है आप सारे ठीक होंगे और हम भी ठीक हाँ भाई। तो सवेरे सवेरे मैं और मेरी बेटी दोनों नहा लिए थे और अपना सिर भी धो लिया था। मैं आगी रसोई में, लेकर राम के नाम अर ल्या मखा मैं बनाऊँ तेरे नान। मेरी बेटी बोली, "मम्मी, परांठे खाणे हैं।" मखा भाई, तेरे भी बनाऊंगी। सारी हाण तो मैं दिया नी करदी भाई तल्या भुना सामान, पर इब सर्दी का मौसम है, अगर घी लगा के रोटी देवां हाँ तो वे भी जम जा हैं। और कुछ सब्जी लेके नी जांदे बच्चे, एक टिफिन लेके जावां, मम्मी छोटा तै छोटा टिफिन दिए। मखा ठीक है भाई, फिर तो मखा परांठे चोपड़ के डालने पड़ेंगे भई, और तो के इलाज है। मन्नै बना के अपने आई, इतनी देर में मेरी बेटी आगी, बोली, "मम्मी, सिर्फ दो ही बनाइयो।" मखा बेटी, दोयां में तो सांझ तक काम ना चालै, तीन तो बना ही दूंगी। बोली, "देख लियो।" मखा ना, दो ही डालियो। फिर भी मैंने धक्का करदे करदे इसके तीन परांठे डाल दिए भाई, तो या लेगी अपना करके पैक। मखा खा तो जा कुछ। बोली, "ना, इब तो मैं खीर खाऊंगी।" तो सकरांत थी भाई, सब नै हैप्पी सकरांत आज की। तो खीर खा ले और मखा दूध पी ले। बोली, "ठीक है भई।" तो मखा भूख मन्नै भी लाग गई, तो या तो तैयार करके मन्नै भेज दी थी। और उसके बाद फिर मन्नै भी अपना सामान डाल्या और ल्या मखा मैं भी खाण बैठ जाऊँ। या देखो, हल्की फुल्की सी तैयार होकर ना, और मन्नै तो कपड़े धो दिए थे। इब तक मेरे देखो पैर जब जराब तक नी पहरी हैं भाई, बहुत ठंड चढ़ रही थी। तो मेरी बेटी ने अपना सारा सामान पैक करया, बैग उठाया और चल पड़ी। मन्नै भी अपना दूध गरम करया और लेके थोड़ी सी खीर डालकर और बैठी खाट पे। ल्या मखा मैं भी अपना पेट की कर लूँ थोड़ी बहुत सफाई गरम दूध पी के ना। पी खा के ना फिर मैं उठी तो मखा के करना चाहिए भाई, उठ के चुकरदे लखाई। मखा काम तो आज बहुत सारा पड़या है, के के तो करूँगी और के के छोड़ूंगी। चल मखा फिर भी उठ के एक बार शुरुआत तो करां किसे काम की। मन्नै भी सारा दिन आज यो पंडित आला खंडका भाई खोल्या ही नी, सिर में जमा सीला खोलदे लागै था, और बाल बाहण की हिम्मत नी हुई। मखा बांधे रही। इतनी देर में आगे दूध आले अंकल और मैं अपना दूध लेकर बाहर आगी। बाहर आके ना मन्नै सोच्या पहले तो पैर सेक लूँ। सेकदे सेकदे पैर नून तक हागड़ आ गया भाई। जुणसे कल पौध्यां की कटिंग करी थी, उन सारयां की मन्नै बाहर हरी खुरी घास सी पड़ी थी, तो उन्नै चरण लाग रहा था। देखदे देखदे फिर मेरा ध्यान में आयो, मखा इब उठ के जाऊंगी तो दूध लिकड़ जाएगा, और ना उठी तो मखा हागड़ की रोटी रह जाएगी भाई। चल मखा न्यू करदे करदे हागड़ अपना खा के ना आड़े तो उल्टा बोड़ लिया, आज गया ही नी उन घर के बाहर। तो मेरे याद आई, मखा ओहो गोज में मूंगफली रेवड़ी भी ल्याई थी, ल्या बैठी बैठी खा लूँ, इतना सेक भी लूँगी। ढेर सारे कपड़े धो रखे थे भाई, मोटे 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 मोटे। ल्या मखा भीतर आई तो मन्नै सोच्या मखा नो हो काम रह गया। फिर मन्नै दूर तक कूड़ा आले अंकल दिख गए, ल्या मखा इनका भी सामान काढ दूँ, आज सकरात है भाई। तो दे दा के ना फिर बाट बाट में मन्नै अपना देख्या, मखा और भी करना है काम, तो मन्नै सारे बिस्तरे संगवाए सारयां के और बाथरूम बूथरूम सारा क्लीन कर दिया। ये देखो धो धा के ना जुट गई थी अपना काम के, मैं तो करना ही करना। झाड़ू पोछा करया था, इतनी देर में इसका ताऊ का छोरा आ गया भाई, बोल्या, "आंटी ल्यो, तन्नै बेबे के 100 रुपये देऊंगा।" मखा बेबे तो जा ली। बोल्या, "कोई नी, आप रख लो।" मखा ठीक है भाई। उसकी सोच के इतना मखा कुछ खा ले रे। बोल्या, "आंटी हाँ ठीक है, खीर खा लूँगा।" तो वो खीर खा लिया भाई, बैठ के 5-10 मिनट बात बतलाई इतने। ल्या मखा यो काम भी हो ही जाएगा, बर्तन बर्तन साफ करेगा दे करके साफ सफाई और झाड़ू पोछा तो मेरा हो गया था, मन्नै लाग गई भूख। मखा ल्या दो रोटी तो अपनी बना के खा ही लूँ मैं भी। तड़के तो किसी ने खाई नी, सारे खीर खा के चले गए भई। देखदे देखदे फिर मेरा आया विचार, मखा चलो बाहर उकस के देख्या तो डंगरां के भी गेर रख्या था न्यार। ल्या मखा तो ये चरण लाग रहे हैं, मैं भी अपनी गां की रोटी दे आऊँ। फिर इतने तवा मेरा गरम हो गया था, मैं चढ़ाई के जा रही थी, दाल गरम करी और अपना डाल के खाणा बैठ गई खाण खातर। मखा ल्या अपने पेट पूजा कर लूँ। यो काम करके इतना बाहर लिकड़ी तो देख्या धूप और भी बढ़िया लिकड़ रही थी भाई। एक दो कपड़्यां की अलटा पलटी ही करी। खाकर रोटी मेरे दिमाग में तो आई, ल्या मखा थोड़ी सी मूंगफली रेवड़ी और भी खा लूँ। सांझ आई थी, कल खाई नी मूंगफली, इतनी स्वाद आ रही थी भाई, भुनी बनाई कती एक नंबर की चरचरी चरचरी ही। ये देखो बाहर आई, तो बाहर आके ना मन्नै फिर भी मखा भीतर का काम तो फिर भी रह ही गया। मैं दिन में चली गई थी अपना सारा काम करके इसके ताऊ की साइड, घंटा 2 घंटा उड़ै बैठी रही। आंदे ही मन्नै कपड़े तारे और उड़ै बैठे बैठे एक जनी का फोन आ गया था, बोल्या घर पे ही है के? मखा ना। तो वा अपने दो सूट ले आई थी, बोली मेरे सूटां की स्टिचिंग करनी है। मखा ठीक है भाई। देख के सूट और मन्नै भी पहर लिए अपने बूट, क्योंकि इनर मिला के देख्या तो घर में था नी। ल्या मखा ये तो मैच करवा के ल्याणा पड़ेगा। मैं अपना लॉक लाक करके सारा सामान और जो कपड़े गिल्ले थे वो सारे फैला के अंदर, मखा इब तो मेरी बेटी आण का टाइम हो रहा है, बाहर चालूं। मैं घर का लॉक लगा के ना बाहर आ गई थी भाई टीन के नीचे। मखा ल्या 5-4 मिनट बाट देखूं, इतना आ जाएगी। दूर दूर तक सड़क निहारया पर कुछ नी पाया भाई। दूर दूर देखती रही, देखती रही, तो इतनी देर में मोड़ पर तो मन्नै मेरी बेटी मुड़दी दिखी। मन्नै भी अपना गेट खोल्या फटाफट और चल मखा वापस घुमा ले अपनी गाड़ी नै। न्यू बोली, "कित जाणा?" मखा, बोली, "मम्मी, जाडा नी उतर रहा।" मखा, "कोई नी, मैं चलाऊंगी इबकी बार, तू पीछे बैठ।" तो दोनों माँ बेटी बैठ के ना अपना पहुंच गए दुकान पे भाई। ये देखो गाड़ियां की लाइन, गाड़ी में जांदे जांदे तो न्यू लागे है जणू झट लगता होगा, स्कूटी पे तो न्यू हवा में फर फर करदी गई हैं दोनों माँ बेटी। चढ़ गया कसूता जाडा उड़ै लगे म्हारे तो। चलो मखा फिर भी यो तो काम करना ही था भई, करके ना बिना बैठे बैठे तो के काम चालै है भई। तो दोनों माँ बेटी बैठ के ना लेके इनर और अपना आगे थे घरां। ये देखो, सड़क कती सुनसान पड़ी है जाड्डा में, जै एक कीड़ी भी दिख दी हो सड़क पर, ना मन्ने मकोड़ा दिख्या और ना मन्ने कीड़ी दिखी। दुकानां पर भी आजकल पूरी छिड़ रहो है भाई, कुछ नहीं आन जाण आला पांदा। ये देखो, तो दुकानदार पर लेके दो इनर आगे थे अपना। तो वो बोला, "कितना काटूं?" मखा, "काट दे भाई 2-2, 2.5-2.5 मीटर लोन।" तो हम भी अपना बन के डोनर आगे घरां। जाड्डा चढ़े रहा था, मखा ल्या तू इतना फटाफट कपड़े चेंज कर ले, मैं इतना कुछ खाण का बनाऊँ। मन्ने अपने माँ बेटियां खातर आधा आधा कप कॉफी बनाई और ठा के चैस करके एंजॉय करया। मखा इब जाड्डा उतर जागा, तू भी रजाई में पैर दे ले और मैं भी, मखा। हाँ, तो खा के ना मन्ने ये देख्या, मखा ल्या कटिंग तो करके जा रही थी मैं सलवार की, इब तो सील लूँ बैठ के ना। सीलण बैठी थी इतनी देर में भाई बाळकां ने रुक्का मार लिया, "मम्मी भूख लाग रही है।" मन्ने इन खातर खाणा पीणा बनाया, सलवार तो मन्ने पूरी करे दी थी। ये देखो, और आज बनाया खाणा मैं हरया साग और मिस्सी रोटी भाई। तो ठीक है, मखा खा पी के ना मन्ने सारा ती खुआ प्या के नमेड़ के ना बर्तन बुर्तन मांज दिए थे। देख लो कुण सा ने नी मेरी बाट देखी, सारे जाके ना अपना रजाई में बड़ गए। तो आपां ने भी क्या ना दिखवाणी थी बाट, मखा पकड़ ल्यां आपां भी अपनी खाट। तो आज का व्लॉग में इतना ही भाई, मिलांगे कल एक नए व्लॉग में। तब तक म्हारे चैनल ने सब्सक्राइब कर दियो, लाइक कर दियो, शेयर कर दियो। म्हारी तरफ तै सारा ने राम राम।